ज़मीन ते ज़िंदगीअ लाइ साज़गार माहौल पैदा थियणु। अॼु खां 2 अरब साल अॻु जॾहिं ऑक्सीजन समुंड खां ॿाहिरि आई त उन सिज जे किरणनि सां मिली हिकु नई गैस ओज़ोन ठाहिणु शुरू करे ॾिनी। 2 अरब सालनि जे लाहनि चाढ़नि हूंदे बि इन गैस जो तह हाणे एतिरो थुल्हो थी वियो जो उन सिज जे ख़तरनाक अल्ट्रावायलेट किरणनि खे ज़मीन खां ॿाहिरि ई झले वरितो। ओज़ोन जे करे हाणे ज़मीन जे मथाछिरे ते बि ज़िंदगी मुमकिन थी पई। साढा 46 करोड़ साल अॻु सभ खां पहिरियां ज़मीन ते ॿूटा पैदा थियण शुरू थी विया। ऐं आस्ते आस्ते सॼी ज़मीन खे वकोड़े विया। चोएतालीह करोड़ साल अॻु समुंड अंदरि सख़्तु हॾीअ वारी मच्छी 2 ग्रुपनि में विरहाइजी वई। हिकिड़ी कंडनि वारनि सख़्तु परनि सां ऐं ॿी वरी नरम परनि सां पैदा थी। एकतालीह करोड़ 70 लख साल अॻु कुझु मच्छियुनि कलियुनि यानी गिल्स सां गॾोगॾु पंहिंजे अंदरि फिफड़ बि पैदा करणु शुरू कया, जंहिं करे हाणे हू पाणी ऐं खुश्की ॿिन्ही ते साहु खणी ऐं रही पिए सघियूं। उन वक़्तु ज़मीन ते गर्मीअ जो दर्जो 30 सेंटीग्रेड हो। अहिड़नि जानदारनि खे एम्फेबिया चवनि था। 39 करोड़ 70 लख साल अॻु चैन टंगुनि वारा जानवर यानी टेट्रापोड पैदा थिया। उहे पोइ आस्ते आस्ते खुश्कीअ ते बि निकिरंदा आया ऐं सॼी ज़मीन ते छांइजी विया। उन्हनि मां ई हिकु ई वक़्तु सभु खुश्कीअ ऐं पाणी में रहंदड़ जानवर यानी एम्फेबियंस रिढ़ंदड़ जानवर, पखी ऐं थणनि वारा जानवर पैदा थिया। हिननि जा पिंड पण थियल 38 करोड़ साल पुराणा ढांचा मिलिया आहिनि। टीह करोड़ साल अॻु काफ़ी जॻहनि ते वण ऐं ॿूटा मरी विया। ऐं मिटीअ ऐं पत्थरनि हेठां दॿिजी विया। ज़मीन जी अंदरीं गर्मी ऐं मथां पत्थरनि ऐं पहाड़नि जे दॿाउ सबबि करोड़े सालनि जे अरसे में उन्हनि कोयले जी शिकिल अख़्तियार करे वरिती। अॼुकल्ह असां जेको कोयलो ॿारणु, बिजली पैदा करणु ऐं इंजनियूं हलाइण लाइ इस्तेमालु करियूं था, इहो 30 करोड़ साल अॻु हिकु ज़िंदह वणु या ॿूटो हो। थर जो कोयलो बि इन्हीअ ज़माने में साॻीअ तरह ई ठहियो आहे। सतावीह करोड़ साल अॻु वरी ज़मीन ॻंढिजी वई ऐं ज़मीन जो आख़िरी अज़ीम खंड पंहिंजा ठही वञे थो।
पंहिंजी आहे यूनानी ॿोली जो लफ़्ज़ आहे जंहिंजी माना आहे सभु ज़मीनूं यानी ऑल लैंड्स। ही ज़मीन ते ठहंदड़ ख़ुश्क ज़मीन जो आख़िरी वॾो खंड आहे। हिन धरतीअ जो ॻोल्हे जो हिकु भाङे 3 हिसो वालारे वरितो। हिन जी चौधारी हिकु अज़ीम समुंड ठही वियो जंहिंखे टेथी समुंड सॾियो वञे थो। हिते असां सिर्फ़ 3 अज़ीम खंडनि जे ठहण जो ज़िक्र कयो आहे, पर हक़ीक़त में मुख़्तलिफ़ दौरनि में ठहंदड़ खंडनि जो अंग 6 आहे। पर आम तरह 3 अज़ीम खंडनि खे वधीक अहमियत ॾिनी वञे थी। ज़मीन जी तारीख़ में ठहंदड़ उहे 6 अज़ीम खंड ही आहिनि। वालबारा अज़ीम खंड 3.5 अरब साल अॻु ठहियो। कीनोलैंड अज़ीम खंड 2 अरब 72 करोड़ साल अॻु ठहियो। कोलंबिया अज़ीम खंड 1 अरब 82 करोड़ साल अॻु ठहियो। रोडिनिया अज़ीम खंड 1 अरब 3 करोड़ साल अॻु ठहियो। पेनोटिया अज़ीम खंड 65 करोड़ साल अॻु ठहियो। पेंजिया अज़ीम खंड 27 करोड़ साल अॻु ठहियो। अहिड़ी तरह अज़ीम खंड ठहंदा ऐं रहंदा रहिया ऐं अॻिते वरी बि अज़ीम खंड ठहंदा ऐं पोइ टुटी बि वेंदा, छो त ज़मीन अंदरि हर वक़्तु लाओ कढ़ी रहियो आहे ऐं उन जे विचें तह जी गर्मीअ जो दर्जो 10,000 डिग्री फ़ारेनहाइट आहे, जेको सिज जे मथाछिरे खां बि वधीक गरम आहे। लावे करण करे टेक्टोनिक प्लेटूं हर वक़्तु हरकत में आहिनि ऐं हिक ॿिए खे धिकींदियूं या हिक ॿिए खां छिॼंदियूं रहनि थियूं, जंहिं करे ज़िलज़िला बि ईंदा रहनि था।